तू हुक्म करे थो त झुकी जबल पवन था। तू हुक्म करे थो त झुकी जबल पवन था। रब तुंहिंजा मञे हुक्म पत्थर पाणी थियनि था। रब तुंहिंजा मञे हुक्म पत्थर पाणी थियनि था। तू हुक्म करे थो त झुकी जबल पवन था। रब तुंहिंजा मञे हुक्म पत्थर पाणी थियनि था। तख़लीक़ मिठा तुंहिंजी थियल आहे खुदाई। ऐं पाणीअ मथां धरती खुदा तो आहे विछाई। तख़लीक़ मिठा तुंहिंजी थियल आहे खुदाई। ऐं पाणीअ मथां धरती खुदा तो आहे विछाई। सिज चंड सितारा बेहुक्म साण बरन था। सिज चंड सितारा बेहुक्म साण बरन था। रब तुंहिंजा मञे हुक्म पत्थर पाणी थियनि था। तू हुक्म करे थो त झुकी जबल पवन था। रब तुंहिंजा मञे हुक्म पत्थर पाणी थियनि था। कुदरत जे हथन साण तो आदम खे बणायो। वरी साहु विझी तंहिं में तो बुलंदीअ ते पुॼायो। कुदरत जे हथन साण तो आदम खे बणायो। वरी साहु विझी तंहिं में तो बुलायो। रब तुंहिंजे कमालनि खे ॾिसी अजब अचनि था। रब तुंहिंजे कमालनि खे ॾिसी अजब अचनि था। रब तुंहिंजा मञे हुक्म पत्थर पाणी थियनि था। तू हुक्म करे थो त झुकी जबल पवन था। रब तुंहिंजा मञे हुक्म पत्थर पाणी थियनि था। ही तहत सरा अर्श बरी ताई मिठा रब। कब्ज़े या तुंहिंजे अर्ज़ समावात सजा रब। ही तहत सरा अर्श बरी ताई मिठा रब। कब्ज़े या तुंहिंजे अर्ज़ समावात सजा रब। ही बाहि हवा पाणी बे आर्डर में रहन था। ही बाहि हवा पाणी बे आर्डर में रहन था। रब तुंहिंजा मञे हुक्म पत्थर पाणी थियनि था। तू हुक्म करे थो त झुकी जबल पवन था। रब तुंहिंजा मञे हुक्म पत्थर पाणी थियनि था। दीवार न को बंद कठे समुंड हलन था। हिकु खारो ॿियो पाणी मिठो से न मिलन था। दीवार न को बंद कठे समुंड हलन था। हिकु खारो ॿियो पाणी मिठो से न मिलन था। तुंहिंजी कुदरत जा मंज़र अजब लगन था। तुंहिंजे कुदरत जा मंज़र अजब लगन था। रब तुंहिंजा मञे हुक्म पत्थर पाणी थियनि था। पत्थरनि जे अंदर जीत मिठा पाण थो पाले। इंसान ॿिया हैवान थो मखलूक संभाले। अंदर जीत मिठा पाण थो पाले। इंसान ॿिया हैवान थो मखलूक संभाले। रब तुंहिंजे मेहर साण पखी परंदा पलन था। रब तुंहिंजे मेहर साण पखी परंदा पलन था। रब तुंहिंजा मञे हुक्म पत्थर पाणी थियनि था। भर झोल खुशन साण मिठा दर्द मिटाए जो। नादर खे खुदा खूब खुशियुनि सां खिलाए जो। हर चीज मथां हुक्म मिठा तुंहिंजा हलन था। रब तुंहिंजा मञे हुक्म पत्थर पाणी थियनि था। नारे अल मकसूद इको साउंड शिकारपुर उस्ताद तावन शेख 0300 2684 231 0313 3485 196 राब्ता।